देख तारो फूमाने मधुरिया, नाती पोते मा बापू होटो फरिया, नाती पोते मा बापू होटो फरिया। देख तारो फोटो माने मधुरिया। वनवासी वेगे, वनवासी वेगे बापू बाल बच्चा तार। तारे बिना घरे माई लाग हुर हुर। ए हरदाव बोली हमारो करिया, नाती पोते बापू होटो फरिया। वाग रे भाई। हाओ। देख देख फोटो मने मधुरिया। अब फोटो रेगो बापू, फोटो माई। बापू फक्त फोटोम दिसावाळो छ। वा, वा। देख देख फोटो मने मधुरिया। अरे नाती पोते। नाती पोते बापू होटो फरिया। वा, वा, वा। आपण केरेचा होटो फरिया कर। हा। पण आवाळो छे। छे, छे। हा? हा। आपण हा एक अंधश्रद्धा छ। अरे वा। देख तारो फोटो मने मधुरिया, नाती पोते बापू होटो फरिया। अरे नाती पोते बापू होटो फरिया। ए वनवासी हेगे बापू बाल बच्चा तार। ए तारे बिना घरे माई लाग हुर हुर। ए हरदाव बोली हमारो करिया। वनवासी हेगे। वनवासी हेगे बापू बाल बच्चा तार। वनवासी हेगे बापू बाल बच्चा तार, तारे बिना घर आंगणो लाग हुर हुर। हुर लाग बापू। घरे मुंडाग बेटो बेटो, से बेट बेटा घरे मुंडाग नंदर रखाड्यावाळो, से नाती पोते पर नंदर रखाड्यावाळो। वा, वा, वा। परबाते उठतानी आसो रखवाली बापू। आई भायार सेवा करेवाळो, पूजा करेवाळो। हा, हा। आओ। हा। आज 13 दन हेगे बापू चलो गो जेना। दकारो कोनी। 13 दने कनेती। हा। अजेती ओर बेट बेटा सामू सेवा चलेगी, बेट बेटा सामू। चलेगी। नाती पोतेरो बापू तुटगो आधार। ए याडी बाबा चलेगे, याडी बाबा चलेगे, तुटगो रे घर। ए लोक गोळा हिये तारे नामे परिया। देख तारो फोटो माले मधुरिया। आओ। से पर ध्यान रखाडेवाळो, सेन बाल बच्चान अतरा येला वनवासेती जन्म देतानी पोसो। हा। 72 काळे माई अन्न मळो कोनी, अन्न मळो कोनी, ये जना नानक्या नानक्या बाल बच्चा र। वा, वा, वा। चार चार कोळ टकडी टकडी बाटी हुंदरू खरातानी वो बचाय। हुंदरो परत पाळ किदे ये चारी पाची बाल बच्चा उरो वो। हा, हा। भुके सोगे, भुके सोगे याडी बाप। वा। अन सेन जन्म दिनेच, सेन जन्म देतानी परत पाळ पोषण करतानी। वा, वा। अब वो आपणे नानक्याती मोटो करनाके। हा, हा। अन वो बुढ़ापणे वो नानक्या हेगे। से अतरा भलो कमातानी से तमारे हमारे हवाले कर दिने। वा। आणि हुंदूर सतारी कोनी, हुंदूर सतारी। ए धन संपत्ती बी, खेत खेतारी बी, घरे पण हुंदूर सतारी कोनी। आपणे हाते माई झला दिने। आपण जे घाल्या जको खावाचो, वो घाल्या जको वो खावाच। वा, वा। कोनी काई? हा, वा। करतानी याडी बापेर माई वेला मत पाडो, याडी बापेर वेला मत पाडो। 9 मिना पेटे भर काढी छ रे, दोन लाड पुरायेवाळ याडी छ रे। 9 मिना पेटे भर काढी छ रे, दोन 9 मिना पेटे भर काढी। 9 मिना पेटे भर काढी छ रे, दोन लाड पुरायेवाळ याडी। 9 मिना पेटे भर काढी। हा। 9 मिना 9 दन पेटे माई रखाडी। तार लाड पुरायेवाळ याडी छ, बाप छ। जन्म दिनी पुन्हा। हा। जन्म देतानी। वा, दुनिया दकाळे। दुनिया दकाळे ओ याडी बाप छ। शाबास। आणि ओ याडी बापेर माई वेला पाडाचा हम। वा, वा, वा। ओ याडी बापेन हम देखानी। देखानी। आओ। हा। करतानी भजन क्यो। हा। जन्मेन आयो जना। हे जन्मेन आयो जना, हेट कोनी मेली। हा। याडी झोळी बांधन ओरे माई तोन घाली। हा। तीन वणा नंदर तार काढी छ रे। 9 मिना पेटे भर काढी छ रे। ए मोरा मोरा दारी किदी सणगार। ए गाले बामुने बलगाई पावडर। तारे आंकीन काजळ लगाई छ रे। 9 मिना पेटे भर काढी। ए नानक्याती मोटो किदी बेटा तोन। ए दुष्काळे माई, दुष्काळे माई रे ना भुकी काढी जना। घणे वेला केला दिस जाई छ रे। 9 मिना पेटे माव गाई। मोड मोड किदी तारो सणगार। वा, वा, वा। आओ। गाले पर मुंडे पर पावडर लगार स्वच्छ रखाडी तार बाल बच्चान। असो सुंदर बाल बच्चा रखाडी। कोई बगर वळखी मनक्या जरी आवगो तो लेतानी पटकेसेन मुंडो चुप लेणो। भीमराव सरपंच। वा, वा। 30 रुपये। हा, हाई भजन सांभळतानी ए तांडेरो सरपंच आणि तांडेरो भजन करी भीमराव महाराज। वा, वा, वा। ए तांडे सरपंच होणे समजू 21 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। हा। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद करते सगो दकारे बी कोनी। करतानी भिया, ई जीवन खूप मोलेरो छ, खूप भाग्यती मळो जी पुन्हा मळेवाळो छेनी, पुन्हा मळेवाळो। एक दन एमारो जर आत्मा चलो जाय, चलो जाय। एमाई जर हवा एकला निकळगी, भारेती हवा माई जर नावगी, वा, वा, वा। नाही तो मनक्या संपगो, मनक्या। संप। जते ताणी छ रे बारा बाय। जते ताणी छ रे बारा बाय। बोला जाए जीवाले राजोता। ते छूट जाए। ताणी छ रे एम राम। वते ताणी छ रे। वते ताणी छा रे तम हम। वा, वा, वा। जते ताणी येर माई राम छ, हा। वते ताणी तम हम छा। छा, छा। कोनी काई? हा। वला जाए जीव लेरा जोता। हा। ते छूट जाए गणा गोता। हा। से छूट जाए घर गाम। जते ताई छ रे मा। वला जाए जीव लेर जोत। अरे वा। से छूट जाए गण गोत। वा, वा, वा। एकदम से गण गोत। शारदा वैजनाथ चव्हाण, बापूर बोडी, वंदूर सामती 21 रुपया, धन्यवाद। से एकदम छुटेवाळो छ। हा, हा। तम हम से जावाचा। अरे वा। जीवन पुन्हा रेवाळो छेनी। छेनी, छेनी। एकदम तमारी हमारी एकमेकेरी मूर्ति दकावाई छेनी। गाठे तुटे। करतानी। जते ताणी छ जीवे मा जीवा। एकमेकेर आये दो किवा। उपकारेरो कर दो काम। जते ताणी छ रे मा। गुरु प्रेमदासेरो विचारो। अरे भाई रे। ते छूट जाए मोह पसारो। हर दे बारे दो राम नाम। जते ताई छा रे तम। दया प्रेम माले मा वसावा। एकमेकेती कोनी रिसावा। कवी केरो धावो निज धाम। जते ताई छ रे मा। हा। एकदम छोडन जावाचा भिया। ई जीवन पुन्हा मळेवाळो छेनी, होटो आवाळो छेनी। वा, वा, वा। करतानी ए बापून हमारे पाच बेटा छ, पाच बेटा। वा, वा, वा। अन पंडू राजान बी पाच बेटा र। हा। कोनी काई? वा। पंडू राजान बी पाच बेटा। र। आणि हमारा अमृता काकान बी पाच बेटा। वा। आज वो राजसूय यज्ञ किदे। किदे, किदे। जो ये पाची बेटा हेताणी। हा। हाई एक यज्ञ छ। यज्ञ छ। वा, वा। कोनी काई? हा। एरे हमार प्रत्येक भजन्या उठिये। हा, हमार याडी जगदंबा सेवा भायार पुजारी एनेर यज्ञ छ, नानक्या का मोटो का हाई यज्ञ छ। वा रे वा। कोनी काई? हा, हा। एक जण नारायण स्वामी, तिन्ही ताले माई गमन करेवाळो नारायण स्वामी। हा। स्वर्गेर माई चले गो एक जण। स्वर्गेन? चले। हे भजन सांभळतानी हमार गुरुबंधू वैद्यनाथ महाराज, उनी सामती 21 रुपया सप्रेम भेट दे मारो धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। वा, वा। तिन्ही ताले माई नारायण फरारो छ तिन्ही। वा, वा। हे ताले माई नारायण फरारो छ। आहा। तिन्ही ताले माई नारायण फरारो छ तिन्ही। हे ताले माई नारायण फरारो छ। जना नारद स्वामी फरतो फरतो स्वर्गेर माई चलेगो। कई साल हेगे पंडू राजा, अबड़ा पुण्यवान मनक्या छ। हा, हा। 99 यज्ञ किदो करन केलागा हमारा भजन्यालो। वा, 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 वा। अब 99 यज्ञ करेवाळो मनक्या काई सादा वात हे काई नी गणेश महाराज? सादा वात हे काई भा? वो काई मनक्या काई नानक्या सो हे, देवेपेक्षा मोटो मनक्या छ। हा वने। अन पच वोन वत पुण्येर पायरी का दिने कोनी? का दिने कोनी हे, देखो नी आप। आज कई साल वेगे पंडू राजार बाल बच्चा नानक्या नानक्या जन्मे जना मरन चलेगो छ। हाव। आणि आज वो पंडू राजार पाची बाल बच्चा, बाल बच्चा, बाल बच्चा वेगे छ। वेगे। जना राजसूय यज्ञ करेन लगाय छु। हा। वतेस लगू जना मरो मराय मनक्या, आतेस लगू वोन एकी जागे बसार मेले छ की पायरी परिया। वा, वा। पंडू राजान एकी जागे बसार मेले, पण वोन आची जागे का लेगे कोनी वो? का लेगे कोनी? आणि नारदेर भेट वेगी एक दन, नारद स्वामीन केलागो, मार हेटा मृत्यू लोकुर माई मार पाच पांडव, पाच बेटा छ। वा, वा। आणि मारो 100रावो यज्ञ केलागो, एक 99, 100रावो यज्ञ रेगो छ केलागो राजसूय यज्ञ। बाकी छ। आणि वतरा जो राजसूय यज्ञेरो पुण्य मन कमी पडगो, अतराको पुण्य। हा, हा। अब वोन अतराको राजसूय यज्ञेरो पुण्य कमी पडगो छ। वा। तो वोन वत बसार मेले छ। वा रे वा। आणि पण तमारो हमारो काई छ? काई छ। काई छ। आपलो काई छ? आपण कतरा यज्ञ किदे छा? हा। एक विषय। संग्राम महाराज, आपण यज्ञ कतरा किदे छा? हा, हो। आपला मोक्ष कतरा? आपण मोक्ष। आपला मोक्ष छे, मोक्ष छे। हा, हाय बराबर राइट से करते हैं हमारे गणपत महाराज, क्यों? 1 रुपया देना। हा, तमने तो 20 रुपया दिनो ही है। 101 रुपया गणपत महाराज देते। हमारे गणपत महाराज सामू 101 रुपया सबरे भाई दिने, धन्यवाद। सेवा भाई तुम्हारा आशीर्वाद। कोनी काई? हा, हा। ओर नळेर माई काईतरी गाठ वेगी तो जल्दी सुधो वेजाणो। आज ओर भजने शिवाय कर्मेन जारो। आज ओर भजने शिवाय कर्मेन जारो छ। कोनी काई? हा, हा। करताई भिया, पंडू राजा नारदेन केरो तर तू जलाग हेटा। जलाग। अन मार हस्तिनापुरे माई पाच पांडव तो होंदुन राजसूय यज्ञ करेन लगा, करेन। जलाग। आपण।